नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी ते इक अपडेट लेइयै तुं'दे सारें दे समक्ष अ'ऊं हाजर आं। जिस चाल्ली कन्नै तुस कैप्शन पढ़ा दे होने ते तुसें गी लग्गा दा होना कि जम्मू च कु'दा खतरा ऐ ते केह् अज्ज दी अपडेट ऐ। ते गल्लबात करां कि जिसी वफादार गलांदे न, घरा दा रखवाला गलांदे न, इन दिनें जम्मू च इक दैह्शत ऐ ते हर इक घैंटे दे परैत इक मनु गी जेह्ड़ा कुत्ते थमां जेह्ड़े बड्ढने दे मामले जेह्ड़े सामनै आवा करदे न, ओह्दे थमां इक जानकारी तुं'दे सारें दे समक्ष अ'ऊं रक्खने गित्तै तुं'दे सारें दे समक्ष लाइव आं कि वफादार दोस्त जिसी गलांदे न, ओह्दे थमां इक दैह्शत दा म्हौल ऐ हून इन दिनें जम्मू च। जम्मू दे हर सूबे च, त्रिकुटा नगर, गांधी नगर दी गल्ल करां, होर बी आस्सै पास्सै दे इलाके दी गल्ल करां, छन्नी दी गल्ल करां, जां फ्ही एह्दे थमां जुड़े दे जां परेड इलाके दी गल्ल करां, जां फ्ही तलाब तिल्लो इलाके दी गल्ल करां, ते हर जगह कुत्ते, जिन्ने बी स्ट्रीट डॉग जिसी तुस गलाने होन्ने, एह् बाह्र जेह्ड़े घुम्मा करदे न, ते हर इक घैंटे दे बाद इक मनु गी बड्ढने दा मामला सामनै आवा करदा ऐ। इंसानें दा सारें शा वफादार दोस्त शिड़कें पर ओह्दे गित्तै दैह्शत बनी चुके दा ऐ। सरकारी आंकड़े ते निजी अस्पतालें थमां इक सर्वे दे अनुसार जेह्ड़ा डाटा किट्ठा कीता गेआ ऐ ते जम्मू दे आस्सै पास्सै दे क्षेत्रें च हर इक घैंटे दे बाद इक मनु गी कुत्ता जेह्ड़ा ओह् बड्ढा करदा ऐ। एह् लोक राजकीय मैडिकल कालेज यानी कि जीएमसी ओह्दे उत्थै इलाज गित्तै पुज्जा करदे न। एह्दे अलावा अस्पतालें दे कन्नै कन्नै सरकारी होई गे जां फ्ही निजी अस्पताल होई गे, इत्थै बी कुत्ते थमां बड्ढे दे मामले दी भरमार ऐ ते इन दिनें एह् लोक अपना इलाज इत्थै करा करदे न। एह् स्थिति उसलै बनी चुकी दी ऐ जिसलै प्रशासन जेह्ड़ा ऐ ओह् लावारिस पशुएं गी, लावारिस जिन्ने एह् कुत्ते फिरा करदे न, इं'दे गित्तै इक विशेष अभियान चलाने दा दावा बी करा करदा ऐ। हालांकि किश दिन पैह्लें बी इक विशेष अभियान सानूं सुनने गी थ्होआ हा कि इन तमाम जेह्ड़े एह् लावारिस पशु न, इं'दे गित्तै विशेष अभियान शुरू करी दित्ता जाग ते लगभग 28,000 कुत्ते गी इस पूरे सर्वे दे अनुसार, इस विशेष अभियान दे अनुसार उं'दे पर जेह्ड़ी नकेल बी कस्सी गेई ते जां फ्ही तुस गलाई सकदे ओ कुत्ते दे अलावा बांदरें दा जेह्ड़ा खौफ ऐ ओह् बी बड़े सारे इलाके, नगरोटा तुस चली जाओ जां फ्ही तुस बन तलाब चली जाओ ते उस पास्सै बी किश लोक ऐसे न जेह्ड़े कंप्लेन करा करदे न कि कुत्तें दा आतंक ते है ही ऐ, बांदरें ने बी जेह्ड़ा ऐ इत्थै कुछ ना कुछ अपनी दैह्शत ऐ जेह्ड़ी ओह् फैलाई दी ऐ। जीएमसी च एंटी रेबिस सैक्शन दे आंकड़े दस्सा करदे न कि इस साल 8 म्हीने च 6201 लोक ऐसे न जेह्ड़े लावारिस पशुएं थमां कट्टने दे परैत अपना इलाज कराने गित्तै उत्थै पुज्जे न। दिक्खो, 6201 इक बड़ा बड्डा आंकड़ा ऐ जेह्ड़ा कि किशे म्हीने च जेह्ड़ा ऐ इस पूरे साल च दर्ज करी लैता गेआ ते एह् स्थिति बरकरार रेही ते साल दे अंत तकर एह् आंकड़ा 10,000 तकर पुज्जने दी संभावना दस्सी जा करदी ऐ। जिस चाल्ली कन्नै अ'ऊं तुसेंगी शुरुआती लाइव च बी सनाया हा कि हर इक घैंटे च इक मनु गी कुत्ते जेह्ड़े न ओह् बड्ढा करदे न, एह् लावारिस पशु बड्ढा करदे न, भामें ओह् बांदरें दी गल्ल करी लैओ जां फ्ही कुत्तें दी गल्ल करी लैओ। ते एह्दे थमां परहेज करने गित्तै तुसें गी बी अपने घरै शा बाह्र निकलने कोला पैह्लें आस्सै पास्सै दिक्खी लैना चाहिदा ते जिसलै सुनसान रस्ता होऐ जित्थै तुसेंगी लग्गा दा बड़े सारे लावारिस पशु घूमा करदे न, उस रस्ते थमां जाने कोला गुरेज करो। केई बारी ते इ'यां होआ करदा कि लोक जिसलै अपनी टू व्हीलर लेइयै, मोटरसाइकल लेइयै जां सैकल लेइयै जावा करदे न ते उं'दे पर एह् अटैक जेह्ड़ा ऐ ओह् बद्ध होआ करदे न। ते ऐसे लोकें कोला इ'यो साढ़ी बी गुजारिश होग कि अपना ध्यान जरूर रक्खो ते खास तौर पर बच्चें गी घरै शा कल्ले बाह्र नेईं भेजो। केई बारी होंदा कि बच्चे दकानें पर चली जंदे न, निक्के निक्के लौह्के लौह्के बच्चे। हालांकि किश दिन पैह्लें बी इक अपडेट आई ही जित्थै इक बच्चे गी, इक छोटी जेही बच्ची गी किन्ने सारे कुत्तें जेह्ड़ा ऐ ओह् बड्ढी खाद्धा हा ते ऐसा सिलसिला दोबारा दिक्खने गी नेईं थ्होऐ ते एह्दे गित्तै जम्मू वासियें शा इ'यो मेरी फरियाद रौह्ग, इ'यो मेरी रिक्वेस्ट रौह्ग कि तुस अपना ध्यान बी रक्खो, अपने बच्चें दा ध्यान बी सारें कोला ज़्यादा रक्खो ते आस्सै पास्सै दे लोकें गी बी एह् हिदायत जरूर देओ कि कट्ठे होइयै निकलो, इकले इकले जेह्ड़ा ऐ ओह् बाह्र नेईं जाओ। फिलहाल उ'नें धोड़ी तगर तुस मिगी इजाज़त देओ। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै, अ'ऊं परतियै तुं'दे कन्नै मलाटी करगी। जय डुग्गर, जय मां बोली।